नाज़ राज़ी देरो जे ॻोठ क़यामुद्दीन कलोड़ो में 6 सालनि जो नंढे क़द वारो नींगर समीउल्लाह पढ़ाई सां चाह रखे मुस्तक़बिल में आला ऑफिसर थियण जा ख़्वाब दिल में सजाए वेठो आहे। संदसि जहानत न सिर्फ़ ॻोठ पर भरपासे वारनि इलाइक़नि में बि मशहूर थी वई आहे। ॾिसूं था इद्रीस अब्बासी जी हीअ रिपोर्ट। अॼु असीं राज़ी देरो भरिसां ॻोठ क़यामुद्दीन कलोड़ो में मौजूद आहियूं, जिते 6 सालनि जो नंढड़ो ॿार समीउल्लाह असां सां गॾु आहे। समीउल्लाह ॾिसण वाइसण जो सुहिणो, खिल मुख ऐं मुरकंदड़ ज़रूर आहे, पर कुदरत तरफ़ां खेसि ॿिन्ही हथनि, ॿिन्ही जंघुनि ऐं पेरनि खां महरूम रखियो आहे। समीउल्लाह खे संदसि ज़हानत पढ़ण लिखण ॾांहुं माइल करे थी। इहो ई सबबु आहे जो हिन सिंधी अल्फ़बे ऐं अंग्रेज़ी ABC बि लिखण पढ़ण सिखी वरिती आहे। पंहिंजे ॻोठ में मुनफ़रिद ॿार जी हैसियत रखण करे संदसि हम उमिरि जा छोकिरा साणसि मोहबत कंदे हिन सां रांदि रूंद बि गॾिजी कनि था। समीउल्लाह रांदि खेॾण में चुस्त आहे। चिदन रांदि हुजे या वरी फीथो फेराइण, तमामु तेज़ीअ सां खेॾंदे दिलचस्प नमूने डोड़ पाईंदे नज़र अचे थो। समीउल्लाह कंहिंजो पुटु आहीं? शमन जो। स्कूल वेंदो आहे? हाँ। कहिड़े क्लास में तो पढ़े? कच्चे में। कच्चे में तो पढ़े। अच्छा, हाणे हथनि पेर बि कोन्हनि, पोइ तूं कीअं थो पंधु करे वञे? कीअं वेंदो आहे घिटीअ मां, रस्ते मां कीअं वेंदो आहे? पंहिंजी भेण खणी वेंदी आहे। पंहिंजी भेण खणी वेंदी आहे। अच्छा, 5 ॾींहं। केरु खणी हलियो हुई? पंहिंजी भेण। हाणे नथी हले खणी? ना, इलाही। अच्छा, पढ़ी छा थींदे तूं? ऑफिसर। वाह वाह, ऑफिसर थींदे। नंढड़े जी गुफ्तगू ऐं मुरकंदड़ चेहरे मां महसूस थिए थो त ही नींगर मज़दूरीअ सबबि मायूस न आहे। तंहिं करे ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त सरकार हिन नींगर समेत अहिड़नि ॿारनि जे लाइ के ख़ासि उपाउ वठे ऐं उन्हनि जी ज़िंदगीअ खे काराइतो बणायो वञे त जीअं ही ॿारड़ा दुनिया अॻियां हथ टंगड़ खां बची पवनि। कैमरामैन सिराज अमन सां गॾु इद्रीस अब्बासी, महरान TV, राज़ी देरो।